शिवपुराण बा शैवपुराण लेखक क्षेत्रमोहन प्रथम खंड बिल्ववृक्षर जन्म विवरणी। सुण ऋषिगण से ही सनत कुमारी बोईले कथाए पढ़ई आंब मनरे। कहिले जे बिल्वदल महादेवंकर अत्यंत प्रिय अटई सर्वपुष्प ठार। कुहदेव केउठारु से वृक्ष जन्मिछि केवल कारण तार उत्पत्ति होइछि। शुण सनत कुमार बोलती वचन दिने वैकुंठपुरे लक्ष्मी नारायण बसी आनंद मनरे होई भूल महालक्ष्मी विजय करिथिले प्रभु कोल। दर हासी महामाई स्वामी मुख चाही बोईले कथाए मते कुह दया बही। कपट न करी ताहा कहिबे आपण शुणी हसी हसी जे बोईले नारायण। मो प्राण अर्धांगिनी जेणु तुम्भे अट तिड़े तुम्भठारे नाही मोहर कपट। जहाँ पचारिब ताहा कहिबी बुझाई अकपट हृदय पुछ प्रिय सही। शुणी लक्ष्मी बोईले जे जोड़िबेनि कर मोहठारु कुह देव के प्रिय तुम्भर। शुणी नारायण हसी बोलती उत्तर भक्त माने जे मोहर प्रिय ए संसार। तांको पाई निज प्राण देई मो पारई महाजोगी श्री वशिष्ठ भक्त जे अटई। शिवंक ठारु प्रिय मो जगति के नाही भक्ति रे जेउ लोक ताहाकु पूजई। से लोक हुई अति प्रिय मोर जान कहिली तुम्भंकु प्रिय यथार्थ वचन। शिवंकु न पूजी अन्न खाए जेउ नर से निश्चय द्रोहकारी अटई मोहर। जप तप आदि जे कर्म से करई ताहार सकल कर्म व्यर्थ हुई। भक्ति शिव को पूजा करे जो प्राणी महापुण्यवंत जन मध्य तांको गणी। इह लोक भाग्यवंत बोलाई से थाए अंतकाले वैकुंठ भुवन को जाए। यह शुणी महालक्ष्मी बोईले हे नाथ जानिले मोहर जन्म अटई व्यर्थ। शिव पूजा न करई मु तो हत भागिनी किंपा बंची रही थी देही प्राण घिनी। जहिरी तंभर हुए एड़े प्रिय जात तहिरु विधाता मते करिछि वंचित। काहाकु कहिबी यह निज कर्म दोष एते बोली कमलिनी होइले बिरस। तांको मन कथा शुणी जानी नारायण बोईले हे प्रिय आंभ वाक्य एबे शुण। जे अटंती महादेव से ही अटु आंभे आंभ को सर्वदा देव करुअछ तुम्भे। तेणु शिव सेवा फल होइछि तुम्भर एथकु संशय मने किछि न विचार। शिव पूजा करबाकु जेबे तुम्भ मन बळी अछि तेबे आंभ कथा मनि घेन। आजि ठारु पद्मपुष्प देई शंकर को पूजा कर सुप्रसन्न हेबे से तुम्भकु। संकल्प करे तिनि सत पद्म आणी भक्ति चित्तरे सेवा कर शूल पाणी। स्वामी को मुखरु एहा शुणी से त्वरित निर्मल भक्ति रे पूजा कले विश्वनाथ। निजे सत पद्म फूल तोली आणी नीति पूजा शेषे शिवंकर सिरे दा दियंती। गणी गणी सत पद्म फूल शिव सिरे देई पूजा कले कमलिनी ए प्रकारी। क्रमरे हरस पूर्ण हेला जेउ दिन हरसी उठिले लक्ष्मी प्रभात से दिन। नित्यकर्म सारी पद्म पोखरी की गले जंते गणी सत पद्म फूल जे आଣିले। पूजार विधान सब घेनी श्रुपापते प्रवेश होइले देवी शिवंक मंदिरे। आसने बसी माए करुथांती ध्यान एसनक समय स्वयं त्रिलोचन। भिड़िबाकु तांक मन अलक्ष्य आसी दुई गोटी पद्म तहु घेनी गले काशी। पूजा शेषे मंत्र पढ़ी पद्म गणी गणी शिवलिंग सिरे चढ़ाइले कमलिनी। शेषक हुअन्ते दुई गोटी पद्म उणा महालक्ष्मीकर बुद्धि हुई गला बणा। दुखित मनरी देवी करती विचार एकाग्र चित्तरे गणी थिली तिनि थर। दुई गोटी उणा हेला एबे केहू परी पाखरे नाहांती मोर दासी परिबारी। किपरि पाइबी आउ किए देव मते संकल्प करती पद्म देवा पाई सते। उठी गले कर्म भंग हेब मु जानिछि कि करिबे बुद्धि आउ दिशि नाहु किछि। एमत बिचारी क्षणे मौन होइले पुणी क्षण करे एके बुद्धि से पांजिले। भवंती म स्वामी मते कोड़े बसाई कहूथांती सरोवर तुल तुम्भे देही। पद्मकड़ प्राय दिशे तुम्भ दुई स्तन मिथ्यार नुहई केभे प्रभुଙ୍କ वचन। तेणु निज स्तन पद्मे शिवंकु पूजिबी संकल्प पुराई मन कामना लभिबी। एमत निश्चय करी सागर दुलणी काटिबाकु विचारिले स्तन पद्म बेनी। स्तन मूले छुरी लगाते से काटिबाकु ता देखि कहिले बेनी स्तन चाही तांकु। शुण माता कमलिनी आंभर वचन जानिलु सफल अटे आंभर जीवन। पुण्य बळे जन्मिथिलु तुम्भ श्री अंगरे जेहेतु रही बुझाई ईश्वरंक सिरे। जहाँ को मस्तके गंगा करिछंती घर जहीं सब पाई इंदु कला निरंतर।
ସେ ଶିବଙ୍କ ମସ୍ତକରେ ଜହ୍ନ ବୀର ଜଳେ, ନିବାସ କରିବୁ ଆମ୍ଭେ ତୁମ୍ଭ ପୁଣ୍ୟ ଫଳେ। ଏ କାରଣରୁ ଆମ୍ଭ ତୁଲ୍ୟ ଭାଗବନ୍ତ କେହି 14 ଭୁବନ ମଧ୍ୟ ଜଣିଥିବ ନାହିଁ। ଏହା ଶୁଣି ପଦ୍ମାଲୟ ବୋଇଲେ ବଚନ, ନୀତି ପୂଜୁଅଛି ବିନିପାଦ ଶିବଙ୍କର। ମସ୍ତକ ପୂଜିବ ତୁମ୍ଭେ ଦୁଇ ଭକତିରେ, ଯେମତେ ପ୍ରସନ୍ନ ହେବେ ଶଙ୍କର ମୋଠାରେ। ଦେବୀଙ୍କ ମୁଖରୁ ଏହା ଶୁଣିବେ ନିଜନ, ଭୋଇଲେ ଭୋ ମାତ ଶୁଣ ଆମ୍ଭର ବଚନ। ବିରୂପ ଦୁଷିବ ଆମ୍ଭ ବିହୁନେ ତୋ ଅଙ୍ଗ, ନ ପୁଣ କରନ୍ତି କପୋତ ତା ଦେଖି ଶ୍ରୀଅଙ୍ଗ। କମଳା ବୋଇଲେ ନାହିଁ ଏ କଥାକୁ ଭୀତି, ମୁଁ ଜାଣଇ ହରିହର ଏକାତ୍ମା ଅଟନ୍ତି। ଆପର ବହୁତ ପଦ୍ମ ଅଛି ମୋ ଶରୀରେ, ଶ୍ରୀହରିଙ୍କି ସନ୍ତୋଷ ମୁଁ କରିବି ତହିଁରେ। ଏବେ ଶଙ୍କରକୁ ପୂଜା କର ତୁମ୍ଭ ବିନି, ସଂକଳ୍ପ ପୂରଣ ମୋର ହେଉ ତୁମ୍ଭ ଗେନି। ଏମନ୍ତ କହି ସେ ଖୁର ଧରି ତତକାଳେ, ତାହା ନେଇ ଲଗାଇଲେ ବାମ ସ୍ତନ ମୂଳେ। ଯତନରେ ସ୍ତନ ପଦ୍ମ କାଟି ସେ ଛଳେ, ମନ୍ତ୍ର ପଢ଼ି ଚଢ଼ାଇଲେ ଶିବଙ୍କ ମସ୍ତକେ। ତହିଁ ପରେ ଆଉ ସ୍ତନ କାଟିବାକୁ ମାଏ, ବିଚାର କରନ୍ତି କ୍ଷର ଧରିଣ ନିର୍ଭୟ। ତାଙ୍କର ଶିର ଦୃଢ଼ ଭକ୍ତି ଦେଖି ବିଶ୍ୱନାଥ, ନିଜ ରୂପ ଧରି ଉଭା ହୋଇଲେ ତ୍ୱରିତ। ସୁପର୍ସନ୍ନ ହେଲୁ ବୋଲି ବଚନେ କହିଲେ, ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ହସ୍ତରୁ କ୍ଷୁର ଘେନିଲେ ଛଡ଼ାଇ। ଶାନ୍ତମୂର୍ତ୍ତି ଧରି ପ୍ରଭୁ ହୋଇଛନ୍ତି ଉଭା, ରକତ ପର୍ବତ ପରି ଦିଶେ ତନୁ ଆଭା। ପିଙ୍ଗଳ ବରଣ ଜଟା ସୁଟ ଶୋହେ ଶିରେ, ତହିଁରୁ ବହୁଛି ଗଙ୍ଗା ଜଳ ନିରନ୍ତରେ। ଭାଳ ନେତ୍ର ସହିତରେ ଚନ୍ଦ୍ରମା ମୁକୁଟ, ନିର୍ମଳ ତେଜରୁ ବହି ଦିଶେ ଛଟ ଛଟ। କଟି ଦେଶେ ବ୍ୟାଘ୍ର ଚର୍ମ ସର୍ବାଙ୍ଗୀ ବିଭୂତି, କନ୍ଧେ ଯଜ୍ଞ ସୁତ ହୋଇଅଛି ପ୍ରାଣୀପତି। କୁରଙ୍ଗୀ ଅଭୟରେ ତ୍ରିଶୂଳ ଡମ୍ବରୁ, ଇତ୍ୟାଦି ଦିଅନ୍ତେ ଦଶାୟୁଧ ଅତି ଗୁରୁ। ଏମନ୍ତ ସ୍ୱରୂପ ଲକ୍ଷ୍ମୀ ଦେଖି ସାକ୍ଷାତରେ, ବେନି କର ଯୋଡ଼ି ସ୍ତୁତି କଲେ ଭକ୍ତି ଭରେ। ନମସ୍ତେ ନମସ୍ତେ ସଦାଶିବ ପଶୁପତି, ଯା ପଦ୍ମ କମଳ ସେବା କରନ୍ତି ପାର୍ବତୀ। ଯା ନାମ ସ୍ମରିଲେ ସବୁ ଦୁଃଖ ହୁଏ ପାର, ଯାହାଙ୍କୁ ଭଜିଲେ ଯୋଗୀମାନେ ନିରନ୍ତର। ହରିଙ୍କର ଅର୍ଦ୍ଧ ଅଙ୍ଗ ଯେଉଁ ଭୂତନାଥ, ସେ ପ୍ରଭୁ ପାଦ ତଳେ ଲୋଟୁ ମୋର ମାଥ। ସୃଷ୍ଟି ସ୍ଥିତି ଲୟ କର୍ତ୍ତା ତୁମ୍ଭେ କହ ଦେବ, ନାରୀ ହୋଇ ଜାଣିବି ମୁଁ କାହୁଁ ତୁମ୍ଭ ଭାବ। ଇନ୍ଦ୍ରାଦି ଦେବତା ବୃନ୍ଦେ ତବ ଶ୍ରୀଚରଣେ, ଲଭିବାକୁ ଇଚ୍ଛା କରୁଥାନ୍ତି ଅନୁକ୍ଷଣେ। ଯୋଶୀକୁ ଦୁର୍ଲଭ ତୁମ୍ଭେ ଜଗତ ଈଶ୍ୱର, କର ଯୋଡ଼ି କହୁଛି ମୋ ଦୋଷ କ୍ଷମା କର। ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ମୁଖରୁ ଶୁଣି ଏ ସନକ ସ୍ତୁତି, କହିଲେ ପ୍ରସନ୍ନ ହୋଇ ତାଙ୍କୁ ପଶୁପତି। ଲୋକମାତ ଅଟ ତୁମ୍ଭେ ଦେମି କମଳିନୀ, ପରମ ସନ୍ତୋଷ ହେଲୁ ତୁମ୍ଭ ପୂଜା ଘେନି। ପ୍ରସନ୍ନ ଚିତ୍ତରେ ଯାଚି ଦଉଅଛି ବର, ପୂର୍ଣ୍ଣ ହେଉ ମନୋରଥ ଯେ ଅଛି ତୁମ୍ଭର। 56 କୋଟି ଜୀବଙ୍କୁ କହେ ପଡ଼ି ଦେବ, ସବୁ ପ୍ରାଣୀଙ୍କର ମାତ ବୋଲାଇବ। ସକଳ ପ୍ରାଣୀ ଏ ପୂଜା କରିବେ ତୁମ୍ଭକୁ, ଅନ୍ନ ବସ୍ତ୍ର ନ ମିଳିବ ତୁମ୍ଭ ଦୋରେହାଙ୍କୁ। ଆଜି ଯେଉଁ ପୂଜା ତୁମ୍ଭେ କଲ ଭକ୍ତି ଯୋଗୀ, ଏ କୀର୍ତ୍ତି ତୁମ୍ଭର ରହିଥାଉ ଯୁଗେ ଯୁଗେ। ଯେଉଁ ସ୍ତନ କାଟି ମତେ କଲ ସମର୍ପଣ, ତା ଅଂଶରେ ହେଉ ବିଲ୍ୱ ବୃକ୍ଷ ଉତ୍ପନ୍ନ। ବିଲ୍ୱପତ୍ର ଦେଇ ମତେ ଯେ ପୂଜା କରିବ, ମନବାଞ୍ଛା ଫଳକୁ ସେ ତହିଁରେ ଲଭିବ। ସୁବର୍ଣ୍ଣର ପଦ୍ମ ସୁନା ଚମ୍ପରି ପୂଜିଲେ, ସମାନ ନୁହିବ ବିଲ୍ୱ ଦଳ ପୂଜା କଲେ। ବିଲ୍ୱ ଦଳ ସହିତରେ ମିଶାଇ ଚନ୍ଦନ, ମୋ ଶିରେ ଯେ ଦେବ ମୋକ୍ଷ ହେବ ସେହୁ ଜାଣ। ଯେଉଁ ସ୍ତନ କାଟି ତୁମ୍ଭେ ଦେଇଛ ମୋ ଶିରେ, ଏହି ଗଣି ହେଉ ତାହା ପୂର୍ବ ପରକାରୀ। ଏ ସନକ ଆଜ୍ଞା ଦେବା ମାତ୍ରେ ତ୍ରିଲୋଚନ, ପୂର୍ବୋପାୟ ଦେଖାଗଲା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ସ୍ତନ। ତହୁ ଶତ ଗୁଣା ଶୋଭା ଶ୍ରୀ ଅଙ୍ଗରେ ବହି, ନାନା ସ୍ତବ କଲେ ଦେବୀ ଶିରେ କର ଦେଇ। ତହିଁରେ ସନ୍ତୁଷ୍ଟ ହୋଇ ପ୍ରଭୁ ବୃଷାନନ, ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କୁ ବୋଇଲେ ଯାହା ମାଗି ଘେନ। କମଳା ବୋଇଲେ ବର ମାଗି ମୁଁ ନ ଜାଣି, ସର୍ବଦା ମୋ ଭକତି ଥାଉ ତବ ଶ୍ରୀଚରଣେ। ସଦାସୃଷ୍ଟ ହୋଇ ହରି ହେନ ତୁମ ସେବା, ପ୍ରସନ୍ନ ମନରେ ମତେ ଏହି ବର ଦେବା। ଏ ବଚନ ଶୁଣି ଅସ୍ତୁ କହେ ତ୍ରିଲୋଚନ, ଚାହୁଁ ଚାହୁଁ ସେହିଠାରେ ହେଲେ ଅନ୍ତର୍ଧ୍ୟାନ। ଏଣୁ ଅନନ୍ତରେ କଥା ଶୁଣ ସର୍ବ ଋଷି, ଅନ୍ତର୍ଧ୍ୟାନ ହୋଇ ଯେନ୍ତେ କୈଳାସବାସୀ। ଯେଉଁ ସ୍ତନ ପଦ୍ମ ଗୋଟି ଥିବଲା ଶିବଲିଙ୍ଗଏ, ତହିଁରୁ ଜନ୍ମିଲା ବୃକ୍ଷ ଭୂମି ଭାଗେ। ଦୁର୍ଲଭ ପାଦବ ଗୋଟି ହୁଅନ୍ତେ ଜନମ, ପଲ୍ଲବୀ ଦିଶିଲା ତାହା ଅତି ମନୋରମ। ତା ଜାଣି ଇନ୍ଦ୍ରାଦି ଅମରଙ୍କୁ ସଙ୍ଗେ ନେଇ, ମିଳିଲେ ସେ ବୃକ୍ଷ ପାଶେ ଆସି ପଦ୍ମଯୋନି। ପ୍ରବେଶ ହୋଇଲେ ତହିଁ ଆସି ହରିହର, ଆବର ଅଇଲେ ପକ୍ଷ ଯକ୍ଷ ଅସୁର କିନ୍ନର। ପଶୁଗଣ ଋଷିଗଣ ସିଦ୍ଧ ସାଧ୍ୟ ଯେତେ, ସେ ସର୍ବ ମିଳିଲେ ଆଜି ସେଠାରେ ତୁରିତେ। ସର୍ବେ ଏକ ରୁଣ୍ଡ ହୋଇ ଦେଖନ୍ତି ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ, ଦିବ୍ୟ ସୌଭାଗିନୀ ଜନମିଛି ବିଲ୍ୱ ବୃକ୍ଷେ। କୋମଳ ତ୍ରିଶାଖା ପତ୍ର ତହିଁରେ ପୂରିଛି, ଦିବ୍ୟ ସୁବାସରେ ମନ ହରି ସେ ନେଉଛି। ବ୍ରହ୍ମା କହିଲେ ସେ ବୃକ୍ଷ ଜନ୍ମିବା କାରଣ, ଶୁଣି ତାଙ୍କୁ ନମସ୍କାର କଲେ ଦେବଗଣ। ଶ୍ରୀହରି ବୋଇଲେ
सर्वे शुण मन देई ए वृक्षर नाम मान कहवा बुझाई मालूर श्रीफल बिल्व सांडिल्य शेलुष ध्रुमाक्ष कोमल छेद विष्णुदेव दास तीर्थपद श्राद्ध देव शिव शिव प्रिय शुक्लवन त्रिनयन पापघ्न विजय संजमी आबर बर जय पुण्य धाम ए रूपे अटई जान एक विंश नाम ए नाम मानक प्रतिदिन जे जपिब श्री प्राणी देहांत काले वैकुंठ को जीव ए वृक्ष मूल दीर्घ प्रति 100 हाथ पुण्यक्षेत्र अटी जान दैवत पत्र देखुच जो शाखा 3 गोटी से 3 हे जान ब्रह्मा केशव धूर्जटी मध्य शाखा गोटी शिव बाम जे विधाता मुनिज दक्षिण शाखा यथार्थ एक कथा एक कारण बुल्य वृक्ष छाई न डेब बेलपत्र पड़े गोड़े न कूदीब यद्यपि एक कथा करिब के मूढ़ पणी अल्पाय होइब से हुम वाक्य प्रमाणी शिव को अर्पण कले एक बिल्व दल तहिरु मिलिब कोटि कन्यादान फल सरसे पद्म फूल दे शिव को पूजिले तातुले नुहई एक बिल्वपत्र तुले शुद्धपुत होई बिल्वपत्र को तोड़ब जत्ने डेम्फ छिंडाइब डाल न भांगिब माल्लोर वृक्षरु डाल भांगे जो जन से करई शिवंकर श्रीअंग छेदन सूर्य बिना आउ अन्य देवता मानू पूजिब श्रीफल पत्रे कहलु तंबकु 5-7 गोटी बेल वृक्ष थाए जही ईश्वर पार्वती बास करिथांती तही बिल्ववन अटेका श्रीक्षेत्र समान तही बास करिथांती सदा त्रिलोचन गोटे मालूर वृक्ष थाए जोठारे लिंग रूप धरी शिव थांती ता मूलारे रमणीय बिल्व वृक्ष मूले जप कले अचिर से जप सेद हुए जान भले से घर भितर बेल गछ गोटी थिब विपद न पड़े ताकू जाने सर्वदेव एही सकाशर गृह ऐशान्य कोणरे बेल गछ लगाइब यत्न सहकारी ताजोगी विपद केभे न पाए जे सेही पूर्व दिगे थिले सुखी संपद भुंजई दक्षिण दिगरे खंडे अकाल मरण पश्चिमरे थिले दिशे उत्तम समान जागृह उत्तर दिगे थाए बिल्व वृक्ष सकल ऐश्वर्य भोग करई से लोक अरण्य श्मशाने अबाकी नदी कूले उत्तम बिल्वर वृक्ष गोटी जेबे मिले सिद्ध स्थान बोली से स्थान को जानिब तही बसी ध्यान कले जुग सिद्ध हेब अगणा भितर बेल गछ पोती करी ताहांको पूजिब जेबे शिव ज्ञान करी संतोष होई बेसी पूजारे त्रिलोचन लभिब सकल सिद्धि पूजा कला जन वैशाख मासरे बेलपत्र शिव शिरे जो प्राणी समर्पिब भक्ति सहकारी ताहांको मिलिब लक्षे धेनुदान फल देहांत समय प्राप्त हेब शिव आड़ बेलवृक्ष प्रदक्षिण कले मध्याह्न मेरु प्रदक्षिण फले फले मध्याह्न बेलवृक्ष न काटिब बिक्री न करिब जेहा करिब सेही पातकी होइब जगेथे करिब बिल तरकु छेदन एथु अंते कार्य महादोषी हेब जन बिल चंदन को घोरी घेनिले कपाले समन दंडरु प्राणी तरी जाए हेले जे करिब बिल फल शिव को अर्पण पुण्यवंत मध्य गणा से होइब जन ग्रीष्म काल बेल गछ मूले पानी ढालिले संसार तरी जीव सेही प्राणी बिल गछ मूल परिष्कार जे करिब संतोष होइबे ताहा ठारे पितृदेव एते कही नारायण इंद्रादि देव को मंत्र पढ़ी नमस्कार कले से वृक्ष को ताहा देखी देव कण नमस्कार कले हरस होइले सर्वे जेझापुरे गले वैकुंठपुर को विजय कले नारायण जशोवंती भुवन मिलिले द्रुहिण कैलास कंदरे शिव गले हरसरी इंद्र सहित देव गले स्वर्गपुरी ए बिल्व दल चरित अति पुण्यमय श्रवण करिले सर्व पाप हेब क्षय देव देव महादेव पद्म करि लय सकल पाप अंगरु होई जीव क्षय श्रद्धारे शिव पुराण जे पढ़े शुणई अंतकाले शिवंकर अंगरे मिसई ताहांको दया करंती पार्वती रमण अधम क्षेत्र रे पशे से पादे शरण